जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हेमलाल कौशल, टीम राग अनुराग कला मंच दुर्ग, आप सबके हम बंदगी पैलगी करत हन। राग अनुराग कला मंच दुर्ग के गीत संगीत ला मंची प्रस्तुति के माध्यम से हम आप तक पहुंचाए रहे। अब वही गीत संगीत ला एकदम फ्रेश स्टूडियो रिकॉर्डिंग गीत संगीत ला आप ला लक्की स्टूडियो यूट्यूब चैनल में देखे सुने मिलही। तो संगवारी हो, हमला जइसे आज तक मया दुलार आशीर्वाद देवत हो, ओसने हमर गीत संगीत ला अउ लक्की स्टूडियो यूट्यूब चैनल ला आप ला लाइक करना है, शेयर करना है अउ सब्सक्राइब करना है अउ जन जन तक बगराना है लक्की स्टूडियो यूट्यूब चैनल। अउ संगे संग हमर राग अनुराग परिवार, हम तीन झन मुड़ी, तीन मुड़ी ले तुमन जानते छो, मैं हेमलाल कौशल, मोर भाई नरेश यादव, नवीन देशमुख जी। एकर प्रस्तुति ला अब मंची प्रस्तुति के माध्यम से आप अपन गांव में, अपन शहर में, अपन नजदीकी आसपास के मेला मड़ई के उत्सव में आप देख सुन सकत हो। तो आप हमर नवा चीज लेके आपके सामने आत हन, ये संगीत ला लक्की स्टूडियो यूट्यूब चैनल में आप देखो, सुनो अउ आशीर्वाद दो। अउ हाँ, हमर राग अनुराग परिवार के पहला गीत आथे 26 तारीख के सुबह सुबह 7 बजे। तो 26 तारीख के पहला गीत, ये आनंद लो और मजा लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।